प्रयाग क्वीन। राम राम, जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। स्वागत है आप मन के मोर फिर से एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के दिन हमन गे रहेन, मैं मोर भतीजी ला धर के नया रायपुर घूमे बर भैया साथ। संगवारी हो, आज हमन करेन बिक्कट अकन मस्ती। तो ये वीडियो हरे ओ दिन के, जब मैं इतवार के दिन अपन घर गे रहेंव, तो एला जुन्ना वीडियो घलो बोल सकथो। तो दिन के शुरुआत में भाई मन उज्जैन घूम के आत रहिसे, त हमन करेन ओकर आरती। बीइंग अ छत्तीसगढ़िया, हमन ला अपन ट्रेडिशन अउ रिचुअल नहीं भूलना चाहिए। ए मोर भाई जे साल में एक बार नहाथे, तेकरो घलो आरती करेन, काबर कि ओकर मानना है कि रोज रोज नहाए ले गोरा नहीं हो जाओ, त मैं काबर नहा ऐसे। हाँ, लेकिन कर देव आरती, का नाम लिही। अउ ए मोर बड़े दीदी, जो दीदी कम माँ ज्यादा है, काश मैं ऐसे बोल पातेंव, लेकिन ए हा मोर दीदी कम मोर छोटे बहिनी ज्यादा है। एला मोला खऊ खवाना चाहिए, त मैं एला खऊ खवात हूँ। प्लस एडवांस में एकर लइका, वहू पुरोनी आगे, वहू ला खऊ खवाए लागथे संगवारी हो। अउ ए हरे मोर जीजा, बेचारा मोर जीजा कैसे झेलत होही एला, त एकर तो आरती करना बनते ही है ना, त मैं एकर आरती कर लेथों एकदम मन के साथ। अउ ए करा करे महाकाल बाबा के आरती। पहली जय कर, पहली जय कर। जय कर दे। मोर बेटा, मोर जय कर। चल जल्दी कर के भी। हाँ, आ, एती आ ना। बता, कहाँ गया था? गाँव। कौन सा गाँव? भगवान जय। कौन सा गाँव गया था? भगवान गाँव। उज्जैन, भगवान गाँव? महाकाल के दरबार। कहाँ गे रहिस बाबू? महाकाल के गाँव। महाकाल के गाँव गे रहिस। ऐ, उज्जैन गे रहिस संगवारी हो। देन चैन से खाए नहीं देते, देखने हैं। चल धरे ले अब। खात हे बे। मतलब मैं बना के खवात हे, मतलब मैं, हाँ, अरे रांध लूँ तन खाहू दे, रंधैया मन थोड़ी न खाते। हाँ, संगवारी हो, ये है आके। फिर एमन करत रहिस एकर असली रुद्राक्ष के पहचान संगवारी हो, काबर कि असली रुद्राक्ष ह घूमथे गोल गोल, त हमन ह सिक्का में घुमा के देखत रहेन कि घूमथे कि नहीं, त एकर घूम गे संगवारी हो। वैसे कुछ नो हरे। ते घुमा। बुआ, बुआ, हाँ? हाँ? भूदेवी, भूदेवी, भूदेवी बुआ, बुआ, ए दे। मस्त हे बेटू, ए दे संगवारी हो। पुचकी भी लाइक, "ए कोन हरे, हमर घर काबर आथे, कभू कभू आथे, अचानक अचानक आथे," ऐसे सोचत होही मने मन में। लेकिन एला का बताओ कि मैं एकर बुआ हरों संगवारी हो, लेकिन घर में रहते त चिन्हतिस, कभू कभू आथे त थोड़ा बहुत चिन्हथे, लेकिन ज़्यादा नहीं चिन्हे। त मैं एला घुमात हूँ, वह रोए लग गे, तान हमन डिसाइड करेन कि चलो कहीं घूमे ल जाथन। तो हेलो संगवारी हो, जते दोपहर के 3, और अभी हमन घूमे बर, है ना भूदेवी? हाँ, बाय। बाय। चलो। Thank you मेरी गुल्लिया। Thank you. Bye कर। बाय। बाय। घूमने जा रहे हैं, देखो। हाँ, करते हैं। हाँ, बाय। जा, बाय। बाय। एक ठन एकरा, ताने, चल, एला गोदवा है, तेला बनाए के जरूरत है, एला नहीं, तेला, अउ एला काबर बनवाए हबे, ले बता, एती ल कोन देखत हे? एती है। हैं? अब ए दे, एकर का मतलब? एस, एस, अब ए का हरे, ए हा? ऐसी मछली? बिगाड़ दे। मतलब, एक एक ठन हाथ में कतना कर, यार, एक मतलब का हरे, ए? A S. मतलब? साक्षी दो अक्षर लिखाओ, बाकी नहीं लिखाओ। हाँ। अब एला, ये हाथ देख ना, चूड़ी पहन रहे, का हरे? ये माँ, दादा रे, एक ही हाथ में 15-20 ठक। तो अभी हमन जात रहेन घूमे बर, अउ पता चलिस हे कि अभी लाडो गाड़ी चढ़ाने वाला है, तो मोर घूमे जाने के प्लान कैंसिल हो गया संगवारी हो। लेकिन दिल पे पत्थर रख के चल देव, काबर कि लाडो आज पहली बार गाड़ी चलाने वाला रहिस हवे, त जो ही देखे जाही, ऐसे सोच के निकल गेन हमन ह। अउ इही करल घूम के आबो बोल के भैया मन कहाँ लेग गे। या। हाओ। पुच्चू। बुआ। करत हे। वही इनका मोला लगिस कि इही कर आसपास घुमाही, लेकिन ये मन तो मोला रायपुर धर के लानिस संगवारी। मैं रायपुर के रहइया, मोला रायपुर घुमाए बर लानिस सेन लेक। अब का ही बताऊं। सेन लेक पहुंच गया। मोला लगिस कि इही कर घूम के आही, ऐसे कि क्या भैया वहाँ पूरा रायपुर ला दिस। हाँ बेबी, हाय बेबी। तुम मेरे पास क्यों नहीं आती पानी के लिए? चलो तो सेन लेक चलते हैं संगवारी। लग जा। मोला लगिस इही कर ले घूम के आहू भैया, पूरा सेन लेक लागे। दिखाओ उधर अपना। आना। आना लाडो। हाँ। ये मोर छोटे से भाई जी अब कुछ ज़्यादा ही बड़े हो गए हैं। वो इतना गेजगेजहा लइका है, लेकिन कैमरा में पता नहीं का हो जाथे कि एको बूंद हंसे ही नहीं, कतको हंसा। का है यार? मोमबत्ती है। अच्छा, मोमबत्ती है, मोमबत्ती। कैंडल से कितना सुंदर है ना ये है। देखो लड्डू जैसे दिखने वाला। बहुत मुश्किल से आए। वो देख तो सूरज, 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 सूरज दादा, सूरज दादा, सूरज दादा। रेंगू रेंगू करेगी ना तुम? ठीक है। और गोरी सी लौंडी सारी। ले चल, ले चल। हो गई? अभी हमन कुछ खाबो। अउ ते काला खाबे? हैं? काला खाबे? घूमे ल जाए के जोश जोश में संगवारी कुछ खाए नहीं रहो, एकदम भूख लगत रहिस, तो हमन एकरा कुछ कुछ खाए हवन। फिर देखते देखत अंधियार हो गए, घर जाना रहिस। तो एकरा मोर लाडो आज बहुत ही ज़्यादा अच्छा गाड़ी चलाइस हे, पहली बार चलाइस लेकिन, अउ बहुत मजा आइस हे। अउ बाबू ह एकरा आता सो घलो गे रहिस। तो मिलथन नया ब्लॉग में। आज के वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। मिलथन नया ब्लॉग।